लो, चा पी लो। कसूती गर्मी हो रही है। मन्ने तो इब सिर खोल्या था, मखा ले धोया है, सूख जागा। सूख्या कोन्या, सीधा काल पड़ गया इनमें तो। ओह, के बात होगी, इतनी टेंशन में बैठे हो? किम्मे ना यार, बस न्यू ही थोड़ी भड़क सी हो रही थी। भड़क? किस चीज की? बताओ तो मन्ने कुछ। प्रतीक का फोन आया। के हाल चाल है उसके? ठीक पढ़ाई चाल रही होगी? नू तो ठीक ठाक है। नू कह था, भाई 50,000 रुपये भेज, मन्ने फीस भरनी, अर वे हैं कोनी। आप धोरे कोन्या तो फिर आड़ती पे लियाओ, जित आपां फसल वगैरह गेरा करें, ना तो किसे पे ब्याज पे ठा ल्यो। इब छोरे के फीस के तो देने ही पड़ेंगे, उसने पढ़ाई तो छुड़वा नहीं सकते। अरे यार, या तो परेशानी आ रही है कि उसकी पढ़ाई कोनी छुड़वा सकते। अर तन्ने बेरा है, आड़ती पे एडवांस पीसे ठा के लाए थे, जद बुआ का छोरा का भात भरया था। अर इब जाऊंगा उसके धोरे, ना दिए रपिये तो उल्टा आणा मुश्किल हो जाएगा। अर तन्ने बेरा है, गाम में तो किसे पर रपिये मांगे कोन जा, क्यों, अपना व्यवहार है कोन किसे गेली। व्यवहार तो अपना भतेरा गेली है, पर यो आला कोन्या कि हम किसे पर रपिये मांगा। तो या चीज तो कहूँ हूँ, ये दिक्कत तो इस बात की आ रही है कि 50,000 रुपये ले आऊँ कड़े तै। या समस्या तो फिर भारी ए होगी। आप टेंशन मत ना लो, आज तो ये सारी समस्या सोल्व होई है ना, तो या भी हो जाएगी। मैं करूँगी कोई जुगाड़। के करण लाग रही तू? लो। तू पागल हो रही के? या लाख रुपये तो ऊपर ऊपर की तो होएगी मेरे हिसाब ते, ना तो लाख के आसपास की तो चली ए जाओगी। तो 50,000 तो प्रतीक ते ही भेज दियो, और कुछ घर खर्च में काम आ जाएंगे इब, फिर छुड़वा ल्यावेंगे ना। तो आगे जाके जब प्रतीक कामयाब हो जाएगा, नौकरी लाग जाएगा, रुपये कमाने लाग जाएगा, जब तो अपने सुथरे दिन आए जाएंगे, फिर उल्टी बनवा देगा मेरी। काजल, तू भी कति पागल ही है। अपनी चैन काढ के दे दी जो तन्ने खुशी तै बनवाई थी। वो मेरे बालकां बरोबर है, मेरा छोटा देवर है, थमने अच्छी तरियां बेरा है मन्ने कितना लाड है उससे। तो लो, दे आइयो, रपिये ले आइयो, और उससे बताइयो मत ठीक कि मन्ने मेरी चैन बेच के उसके फीस के रपिये दिए हैं, ना तो मन्ने बेरा है वो बहुत दुखी होगा और मन माना पढ़ाई भी छोड़ आवे। तेरे बरगा जीवन साथी पाके मैं तो धन्य हो गया। बात तो कितनी बड़ी बड़ी मरवा लो। चा पी लो, सीली होगी। सीली होगी, ले गरम कर ले इसने। गरम क्या करके ले, दूसरी बना के लानी पड़ेगी। बना ले। एक मिनट में समस्या का सॉल्यूशन काढ दिया ना, मेरे तो कितनी भड़क हो रही थी। किसे टाइम तो आराम कर लिया करो, सारी हाण काम करे जाओ हो। अरे ईंट खिंड रही थी, इब एक जगह जच गई, भूंडी कोन लागेंगी। फिर सांझ के टाइम मैं एक जोटा मरवा देंदी काम का तो, पर ना, आपने टट्टी गिल्ली है, आपने काम करना है। नू भी तो कुहाओ ने, अब मैं सबसे ज्यादा काम करूँ हूँ। अरे स्याणी, घर ने तू डाट रही है, सारा काम तो तू ही करे है। मैं के हाथां पे डाट रही सूं, डट रहा सै ईंटां पे। ईंटां पे कोन डट रहा, तेरे विचारां पे, तेरी समझदारी पे। अच्छा। जिस तरह तू घर ने चला रही है ना, और किसी औरत की बस की बात कोनी। तो अपना ही तो घर सै, किसी दूसरे का थोड़ी ना है। और न्यू कहा करें, घर अगर दूसरे का भी बिगड़ता हो ना, तो शिक्षा अच्छी देनी चाहिए, उसमें नाश नहीं करना चाहिए। अपना देख ले, भाई भाइयां किसा प्यार है। प्रतीक ने पीसां की जरूरत पड़ी, डिम्पल देख ले आगे खड़ा पाया, और बहू ने फट देणी आपकी चैन काढ के दे दी। तो स्याणा, ये संस्कार बोल्या करें, जो उनके भीतर हमने कूट कूट के भर राखे सै। हर रही खही बात, बहू भी अपना इतनी स्याणी आगी। हर मैं तो कहूँ हूँ, यो घर हमेशा नुए बसा रहे। स्याणी कोनी, तन्ने बनाई है वा। क्यों, और लुगाई तो बहुआं ने बहू समझे है, और तू समझे उसने अपनी बेटी, और वा तन्ने अपनी माँ। तो मेरे भगवान ने छोरी कड़े दी थी जो मैं उसके लाड चाव कर देंदी। ये बहू आगी तो मैं उसके लाड चाव करूँ सूं, और तो मन्ने कोई बड्डा महान काम करया कोनी। एक बात बताऊं, लोग अपना घर तै सीखैं ना, तो किसे घर में लड़ाई कोनी होवे। हाँ, या बात तो सै। न्यू कह्या करे, घर देख खावे और पड़ोसी देख कमावे, तो बहुत बढ़िया रहा करे। हाँ। और सारा काम करया ही घर का? काम तो सारा होए रहा सै, बहू कड़े काम का हाथ लगाण देवे। दो झोटे नींद के काढ़ के आई सूं, 1 घंटा सो ली मैं। अच्छा, तू क्यां ना काम करे थी? तू तो दिखती कोनी आपने मेरी आँख में? तू तो आराम करे थी। हाँ। अर माड़ा काम में ला रखा तने। मन्ने लगा रख्या था, आप खुद लाग गो हो, बेरा नी क्यां तै कोनी नींद आंदी आपने तो। स्याणी, भुंडा लागे था, इब आंगण देख कितना साफ दिखे है। हाँ, ट्रैक्टर लिकड़े था ना, ईंट फूटे थी। हाँ, या तो सही। चलो, न्यू तो आप काम के बंदे हो। ये देख ले, सारे खोरे छोटे छोटे थे, अपने फर्श में काम आ जाएंगे। नैना, के करण लाग रही है? पढ़ूं थी भाई। ये पढ़ाई तो छोड़ दे इब। अर एक काम कर, घर के काम सीख ले, आगे काम आवैंगे। के भाई, इबे तो मेरी बहुत उम्र रह रही घर के काम सीखण ताईं। मैं पढ़ाई जरूरी है, नौकरी लागूंगी पढ़ लिख के। ये तेरा कॉलेज हो गया, इब आगे पढ़ के के करेगी? तो भाई, लास्ट ईयर तो रह रही है, अर जब मेरे बढ़िया नंबर आ गए ना, तो फार्म सही भरया जावैगा। लास्ट ईयर तो आगी, जब ए तो मैं तेरी खातर छोरा देखदा हांडूं हूँ। कोई ढंग का छोरा मिल गया ना, तो आगे रिश्ता कर दूंगा तेरा। भाई, मन्ने इब्बे ब्याह ना करना, अर रिश्ता ही क्यों करना है? डट जा 4-5 साल, कर दिए आराम तै फिर। तो मैं तो छोरा देखण लग गया हूँ, के देख दिए मिल गया? 70 जगह हांडना पड़े छोरी आळां ने। फेर भी भाई, इब तू मेरे तै न्यू कह्या कर, बेबे पढ़ लिख, नौकरी लाग, पढ़ाई में ध्यान दे, अर तू है के न्यू कहवै रिश्ता देखूंगा तेरा। ए ब्याह कराया पाछै अगले पढ़ावैंगे तो पढ़ लिए, अर नौकरी लगावैं तो लाग जाइए। ये तो सब कहण की बात है भाई, कोई ना पढ़ावै बाद में, पाछे तो गोबर गेरना पड़ेगा। फिर के हो गया, अगल्या गेली तो चालना पड़ेगा। अर अगल्या ने रपिये चाहिए होंगे तो लगा देंगे नौकरी, अर ना चाहिए हो तो घर का काम करी जाइए। तो भाई, मेरे भी तो किमे सपने होंगे। अर इतनी पढ़ी लिखी रही मैं, के फायदा होया मेरी पढ़ाई का? सारी छोरी न्यू रोवे हैं। वा देख ले चाचा आली, तेरे ते भी ज्यादा पढ़ रही थी, अर इब के करे है? भैंस्यां काम, उसके बटेऊ ने तो डेयरी कर राखी है। भाई, उसके घरक्यां ने साथ ना दिया उसका, पर तू तो मेरा साथ देण की कहवै था कि बेबे तन्नै क्यां ए चीज की टेंशन लेण की जरूरत ना है, मैं तेरी गेल सूं, के होया माँ बाप ना है तो अपने। इसे बात का डर सै, जै काल नै किमे ऊंच नीच होगी ना तो कड़ै बड़ांगे? लोग न्यू कह देंगे, माँ बाप तो थे कोनी, यो भाई भी क्यां ए कर्म का कोनी होया। लोगां की बातां पे क्यों जाओ भाई, तन्नै मेरे पे भरोसा कोनी के? बावली, मन्नै तेरे पे पूरा भरोसा है, पर आजकल जमाना खराब आ रहा है, कै बार समझाऊं तन्नै? ठीक है भाई, ज्यूकर तन्नै ठीक लागे कर ले, मेरी सुणनी तो है नी तन्नै। अरे तो उदास क्यों होवै है? एक काम कर, इसी साल और पढ़ लेता हूँ, अगली साल तो रिश्ता देख ल्यूँ। हाँ, देख लिए भाई। ठीक सै तो रोटी बना राखी के? हाँ, बना रही। घाल दूँ भाई रोटी? ना, तू पढ़ ले, मैं खा लूँगा आपे घाल के ना। ठीक है। बाबू। हाँ भाई। के करण लाग रहे हो? या माटी ऊंची नीची हो रही थी, ठीक करूँ था। काम था थारे तै। बता। अपने किल्ल्यां के सारे 3 किल्ले ठेके नै मिले हैं, कहो तो ले लूँ। ले ले भाई, तेरे पै काम होंदा हो तो। फिर मैं तो न्यू ए कहूँगा, अपने किल्ले बहुत सैं, ये मेरे पै तो काम बनता कोनी, अर तू एकला दुखी हो जाएगा। बाबू, मन्नै भी बेरा है थारे पै काम कोनी बणै, बूढ़ा शरीर हो रहा है, अर मेरे पै भी कोनी बणै, लेकिन के करां, खर्चे घणे हो रहे हैं, ज्यां तै ठेके नै किल्ले लेणे पड़ेंगे। भाई, खर्चे खर्चे तो न्यूए चाल्या करें। तेरी हालत देख, ये पाँव में दूणा दर्द रहण लग गया, किस तरह काम करेगा? काम तो करणा ही पड़ेगा बाबू, प्रतीक की पढ़ाई सै, वा भी पूरी कराणी है, उसके भी खर्चे हैं, वे भी देणे हैं। एक काम कर ले, 2 किल्ले ले ले, 3 के जरूरी हैं? 2 और 3 तो बराबर हैं, उसमें तो कोई दिक्कत ही कोनी। फिर भाई कोई सीरी राख ले, बिहारी बिहुरी। सीरी की जरूरत कोनी, काजल है, वा कह थी मैं आपे हाथ बटवा दूंगी थारा। वा बहू के के करेगी भाई, घर का काम, डांगरां का काम, इब खेत में हल जा दी उसने। थम टेंशन ना लो, मन्नै है ना बढ़िया जीवन साथी मिल रहा है, जो मेरे गेल साथ निभावै सै। बहू बढ़िया है एक नंबर की, या तो मैं भी कहूँ अर यो गाम राम भी कह है। तो न्यू बताओ, इब लेवां के नहीं? भाई एक काम करिए, बाळकां तै सलाह ले लिए, वो के कहें। उन्नै तो कह दी, बोला ले ले, बढ़िया काम चालेगा। ठीक सै तो न्यू करांगे, बहू दुखी ना करिए, मजदूरी पे करा लेंगे। ठीक सै तो मैं साई दे आऊँ हूँ, नहीं तड़ाफड़ी माच रही है और कोई बीच में पड़ जाएगा। साई के देणी है, गेहूं के पीसे तो आए रहे हैं, सारे दे दे। ओ बाबू, घणे खर्चे हैं, 6 महीने की कह राखी उसती, दे दें रपिये। ठीक सै भाई। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। काजल। हाँ माँ। एक बार गीता आले के धोरै चाल नै बेबे, वे कहवै थी, न्यू कह तू अपनी बहू नै तो कद्दे भी ना ल्याती। ए माँ, मैं के करूँगी जाकै नै? खामखा इतनी लुगाई पाऊँगी, मेरा तो सिर और दुखेगा, मेरी कोन्या आदत इन गित्तां में बैठण की। बेटा, आए जाए ते रिश्ते बण्या करें, इस बात का बेरा है ना? मन्नै सारी बातां का बेरा है, पर इब अगर तू बैठी है म्हारे घर में, तो मैं दादी बण के के करूँगी? इन बाणे थ्याणे में तू ए चली जाया कर। मैं तो चली जाऊंगी, काल नै तन्नै इन बातां का ज्ञान कौण देवेगा? अक कौण लुगाई किसी सै? मेरे गेली चालेगी, जाण पिछाण बणेगी, न्यू बेरा पाटेगा, किसके धोरै उठणा सै, किसके धोरै बैठणा सै। माँ, मैं क्यां नै किसे के घरां जाके बैठूंगी? मन्नै सारी चीजां का बेरा है। अपणी चौखट तै बाहर जब ए जाऊंगी, जब मन्नै किसे तै कोई काम होगा, अर अपणा काम करके उल्टी घर नै। मन्नै क्यों किसे तै रिश्ते बणाणे हैं? अर हाँ, रिश्ते तै बात याद आई, अपणा प्रतीक भी बड्डा हो रह्या है, उसके खातर तू कहवै तो रिश्ते की बात कर ल्यूँ। वो मेरी बुआ की छोरी है एक, बहुत सुथरी है, जोट इतनी सोहणी लागेगी दोनों की। बेटा, या बात तो तन्नै कति कामल सोची सै, पर तन्नै एक बात कहूँ, प्रतीक देखी बराबर का हो रह्या है, के बेरा किसी छोरी नै पसंद करता हो, पहले तो उसतै बूझांगे, और चल उसतै भी ना बूझां तो तेरे बाबू की राय लेणी बहुत जरूरी है। बाबू तै तो मैं अपने आप बात कर लूंगी, और मैं के बात करूंगी, मन्नै तेरे तै बात चला दी, तू बात कर लिए, थारा छोरा बात कर लेगा। अर प्रतीक का मन्नै बेरा है, वो मेरी बातां नै टालै कोन्या। बेबे, थारी देवर भाभी की बात, थम देखो के करणा है, के नी करणा। हाँ, पर मैं तो न्यू कहूँ, छोरी घर में आओ नै तो मेरी बेटी जिसी आओ, जिसा घर बसा के तन्नै राख राख्या है ना, उस तरियां हो जा। मेरे देवर की इसी जोट बिठा के ल्याऊंगी, गली मोहल्ले में किसे के नहीं आ रही होगी, इतनी सुथरी बहू। ना, या बात तो कति झूठ कहवै सै। सुथरी तो मेरे घर में सिर्फ एक तू ए सै, चांद का टुकड़ा। भगवान करै कदे तेरे नजर ना लागे। ए री माँ, मेरे तै भी सुथरी ल्याऊंगी, न्यू ए तो कहूँ हूँ मैं। अच्छा, शीशा कड़ै है? चाल तन्नै शीशा दिखाऊंगी। तेरे तै सुथरी कोई कोन्या। और चाल, खीर बणा राखी सै, आज खीर खा ले। बना दी? बना दी। चाल तो पहलां खीर ए खा लूं। चाल। माए, भाई। प्रतीक। ठीक सो भाई? ठीक सूं। के बात, फोन कर देंदा, मैं ले आंदा तन्नै। मैं आ गया, वो सुनील मिल गया था अड्डे पे, वो छोड़ गया। ठीक सै भाई, यार दोस्त पहले ही पा जां तन्नै, हैं? अब फोन कर दे है। ना, ओड़ै ही था वो। ठीक सै। प्रतीक, तन्नै मेरा नाम रोशन कर दिया कॉलेज में टॉप करके, तन्नै मेरी सालां की मेहनत सफल कर दी। भाई, यो सब थारा आशीर्वाद की वजह तै होया है, नहीं तो मैं एकला के कर ल्यूँ यार। ठीक सै, गर्मी में आ, चल, मैं चाय पाणी बनवाऊँ तेरी खातर। चाय तो मैं पिया ए कोन्या करूँ भाई, नींबू पाणी बनवा दूंगा। सारी हाण इस खंड के ना बांधे हांडे जावै सै, इसी किमे जिम्मेदारी भी निभाओ सो के आप? के जिम्मेदारी कोनी भाई? के जिम्मेदारी निभाई सै? अरे किमे बताओ भी की, के कहणा चाहो तू? मैं कहणा न्यू चाहूँ सूं, अक सारे घर का काम मेरे ऊपर सौंप राख्या सै, चाहे वो बाणा ठाणा हो और चाहे रिश्ता करवाणा हो। किसका रिश्ता कराओ तू? अपणे प्रतीक का। मजाक करूँ हूँ मैं आप तै, आपने ना सारे घर की जिम्मेदारी निभा राखी सै। काजल कहवै थी, उसकी बुआ की छोरी सै, our new कहवै थी, बहुते सुथरी, बहुते संस्कारी सै। मन्नै कहा, बेटी, प्रतीक तै बूझूंगी, अर प्रतीक नहीं बतावैगा तो उसके बाबू तै बूझूंगी। तन्नै बूझ लिया ना? ठीक काम करया यो। बेरा क्यों? क्यों? प्रतीक का रिश्ता की मन्नै और किते बात कर रखी है, अर उड़ै ब्याह करूंगा उसका। हाँ, तो फिर न्यू ए तो कहूँ थी मैं तो। फिर मन्नै के न्यू कह दी कि हाँ बेटी, कर दिए तू, उसनै कह दिए रिश्ते खातर। भाई, घर की जिम्मेदार तू है, के बेरा हाँ भी भर ले, तड़कै मेरी जबान नीचे गिरे। किसी बात करो हो आप, तो ऊपर हो के मन्नै आज तक कोई काम करया है के? हमेशा आपकी हाँ में हाँ मिलाई सै। और अच्छी बात सै, अगली नै बात ना चलाई, पहले बेरा पाट गया। न्यू तो रिश्ते आया ए करें, और आंदे भी अच्छे। हाँ, या तो सही। और एक बात बताओ, म्हारे घर में किस चीज की कमी सै? सारा भरा पूरा घर रह्या, हर चीज की मौज रही, तो रिश्ते तो आगे तै आगे आवेंगे। और मेरा छोरा सुथरा कोनी? आप पे गया है कति। गेल गेल हांडै छोरी। हाँ, तो बताण तो लाग रही है, आप पे गया है कति। भुंडा, सुथरी तो मैं हूँ ना। चलो, तेरे पर लगा ली। इज्जत तो दोनों ही बणै है। हाँ, या तो सही। अच्छा, फिर के नाम सै, वो रिश्ता करया आपने, तो कद जाणा देखण खातर? मन्ने छोरी देख ली। अच्छा। प्रतीक ने देखण आवेंगे। जम्मा राम सीता की जोड़ी है दोनुआं की, बराबर हाइट, इतनी सुथरी छोरी। और तो और, उस्से क्लास में वा पढ़े है। अच्छा, हाँ। मतलब 36 के 36 गुण मिल गए हैं। हाँ। ना स्याणा, चार गुण मिलने चाहिए वैसे तो। आपके मेरे 36 मिल रहे हैं ना गुण, लड़ाई तो अपनी कदे होंदी ए कोनी। अपने टाइम पर कौन कुंडली मिलावे था, ये तो इब चाल्या सिस्टम। ठीक सै स्याणा, एक काम करियो, बुला लियो उनने, कद बुलाओगे, और मैं तो न्यू कहूँ, बड़ले छोरे की छुट्टी हो ना, जदे बुला लियो। मेरा के है, उन तै बात होई थी। वो तो नाटैं हैं, न्यू कहे जी आप पर विश्वास है, आराम आंख मीच के रिश्ता कर देंगे वो। फिर मैं नाट गया। आपने न्यू कहनी थी अक आजकल आंख मीचण का जमाना कोनी, आंख खोलण का जमाना है। या ए कही है, म्हारा छोरा देखो, सिर पर हाथ धरो, रोको, फिर मानांगे हम। हाँ, हाँ, घर परिवार ने देखो, आस पड़ोस में पूछताछ करो। एक बात बताऊं, म्हारी बुराई करणिया कोई ना मिले। एक काम कर ले, बहू ने ब्याणी बुला ल्यूं, तू भी निगाह में काढ़ ले। ना स्याणा, जब आपने देख ए ली छोरी, तो मन्ने क्यां की जरूरत रहेगी? तो मर्द माणस तो न्यू दूर तै देख सके हैं, बोलना, बतलाना, वो तो लुगाई ए करेंगी। काजल ने देखण गए जब मैं गई थी, नहीं ने, तो मन्ने आपके ऊपर पूरा पूरा भरोसा कि आप ना कर सको। मतलब आप ढंग का काम कर सको हो। न्यू कहूँ मैं, सारी हाण मेरे निर्णय बढ़िया कोनी होवे, के बेरा गलत भी लिकड़्या होवे। ना, कोनी लिकड़े। और इब चालो नीचे। सारी हाण धूप में खड़े होण का ठेका ठा रख्या, खुद तो काला सै, मेरे ती और करेगा। देखो जी, आप न्यू कहा करदे, छोरा पढ़े है, इब तो प्रतीक की पढ़ाई भी पूरी होगी, कोई सुथरा सा दिन देख के न कढ़ा लो मुहूर्त। या ए मैं कहना चाहूँ था तेरे ते ही। काल कहो थी तेरी मौसी के फोन कर ल्यो, बूझ ल्यो उनते, ब्याह भी कद करेंगे। अर आज थाम आए गए, आप कहोगे उसे दिन ब्याह कर लेंगे, हम तैयार सां। बस तो जी, पंडित ने बुला के ना अगले महीने का ही मुहूर्त कढ़वा लेंगे, कोई सुथरा सा लिकड़ेगा तो। हाँ, अर मुहूर्त कढ़ाण की के जरूरत है? अगले महीने मीठी ग्यारस है अर अणबूझ सावा है, उसे पर कर लेंगे ब्याह। हम तो जी आप कहोगे ना, उसे बड़े राजी हाँ, पर एक चीज का ध्यान राखियो, म्हारा ब्योंत का थमने बेरा ही है, देण लेण ने म्हारे पे किम्मी कोनी। बेटा, हम धन के लोभी कोन्या, भगवान का दिया सब किमे म्हारे पा है। अर दूसरे का धन पर कद तक नींद डिगावांगे? तू क्यां ए की चिंता ना करे, तू न्यू कह पांच आदमी ले आओ, तू न्यू कह प्रतीक ने ले आओ, हम उसे ढाल ब्याह कर लेंगे। ना जी, वा बात कोनी, बरात का खाणा तो सुथरा करांगे। बेटा, धन लेण देण तै किमे ना होया करे, न्यू कहा करे, बरात का खाणा सुथरा कर दे ना, उस बरगी मौज कोनी। क्यों? के बेरा 50 गाम के आदमी आवैं, 100 गाम के, सारा बड़ाई हो है। हमने इन सारी बातां का बेरा जी, जब ए तो या बात कहवां हाँ। ठीक सै तो फाइनल है, मीठी ग्यारस का ब्याह। ठीक सै, फिर मैं चालूं? बेटा, रोटी बन रही है, रोटी खा के जाइयो। रोटी तो घर तै खा के आया था, अर के दूर सै, यो आधा घंटा पै गाम रहा, जाके खा लूंगा। ठीक सै जी, राम राम। राम राम, पूंच्यां पाछै फोन कर दिए बेटा। ठीक। के बात होगी? क्यां तै मुंह फुला रही है? ना, इसी तो कोई बात कोन्या, बस न्यूए बैठी थी। सारा बेरा पाट्या मन्ने, तेरा आदमी हूँ मैं। बस घरक्यां की याद आ रही थी, जल्दी सी जी भी तो ना लागता। पागल, इब अपना ब्याह हो गया, इब ये घर के हैं। अर जै याद आवै तो एक बार फोन में बात कर लिया कर, नहीं मैं मिला ल्याऊंगा, पर तन्ने रहना तो उरे पड़ेगा। फोन पे तो बात कर ल्यूं, फिर भी 24 घंटे दिमाग में या ही चाले जावे कि भाई क्यूकर तो रोटी खाता होगा, ढंग तै रहता होगा, ना रहता होगा। तन्ने एक बात बताऊं? सारी चीज़ें की जरूरत पड़े उसने भी। जितनी वो बात याद करेगी ना, और तेरे भाई ने याद करेगी, उतना याद आओगा। और अपने घर में कितने आदमी रहे, इन्हें एकली बतला लिया कर, भाभी धोरै बैठ जाया कर, फिर कोनी याद आवे। जै न्यू एकली बैठी रहोगी तो याद आवेगी। या बात तो मन्ने बेरा है कि इस घर के सारे माणस मेरे अपने हैं, फिर भी वो घर थोड़ी ना भुलाया जाओगा जित मैं बचपन तै बड्डी होती आई। बाकी मेरे होंदे सुंदे तेरे भाई की याद तो नहीं आनी चाहिए तन्ने। क्यों? भाई की जगह थोड़ी ना ले सके कोई। न्यू कहा करे, लुगाई खसम तो चलदी चलदी बना लेवे, पर भाई ना बण्या करे। बहुत स्याणी स्याणी बात करे भाई तू तो। स्याणी तो मैं हूँ ही। अच्छा, एक बात बताओ, चाय पीनी थी के? ना यार, गर्मी हो रही है, नींबू पानी बना ले। बना ल्याऊंगी, मन्ने बेरा था आप किमे काम ए बताण आए होगे। प्रतीक, ओ प्रतीक। हाँ भाई। उरै आ भाई। बताओ। बैठ। 5 एक हजार रुपये दे ना। ले लो, के काम था? बिहारिया ती देणे हैं यार, धान की पौध लगवाई थी। अर तन्ने बेरा है भाई, अपणे तो रुपये जद्दे आवैं हैं, जब 6 महीने की खेती पूरी हो जा, थे वे लाग लिए। कोई बात ना भाई, फिर के बात होगी, मेरी तनख्वाह आई थी, रुपये सैं ना मेरे पे। कितने देने हैं? 5 एक हजार दे दे बस। ये बात, पूरे गिण के ले रहा था के? ना, छह हैं। ठीक। देख लियो, हजार एक और फालतू। कोई बात कोनी भाई, काम चल जाएगा। और कहूँ तो और ले आऊँ? ना, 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 और कोनी जरूरत भाई। अरे एक काम करिए, बालक नए नए आए हैं, किमे सामान समून की कहै ना तो दुआ लेइए। ना, ध्यान राखूं भाई मैं। अरे एक काम करिए, तेरी भाभी ने कह दिए, खेत में टिप्पण लेके आ जाएगी। ठीक सै, मैं खेत में जाऊँ। मैं भी चालूं भाई, किमे काम हो तो। के करेगा, घर के काम कर ले तू। ठीक सै भाई। हाय, सारा काम तू ही तू करे, तो जिठानी कड़े गई? मंजू जीजी, मेरी जेठानी की तो तबीयत खराब है, ना तो वा ए कर लेवै। ए, कित्ते ना बीमार हो रही वा, ढोंग करे वा। तेरे आने से पहले वा ए सारा काम ना करया करती। कोई बात ना जीजी, पर इब तो काजल बीमार है ना, ठीक होए पाछे देख लूंगी। जब भी काम ना करेगी तो न्यारे हो जावांगे, और के है। ए जीजी, कोई बात कोनी, एक दो दिन बाद में देख लियो, तन्ने ही काम करना पड़ेगो। या बात तो ठीक सै मंजू, पर नू बता, तू इसे कपड़े पहरे, तेरी सासू तने किमे ना कहती के? ना जीजी, मेरा तो घर ही है, सारा मेरे हाथ में है। हैं, सारे तेरी माने है? सारा मेरी माने है। बेबे, मैं तो जो सूट भी पहर लूँ ना, तो भी आडे आडे देखण लाग जावे हैं। एक ए बारी सूट पहरा था मन्ने, उस दिन पाछे तो मैं साड़ी ए पहरूं हूँ। ना जीजी, मेरा तो हाथ में सब कुछ है। सही तो है। सासू भी सब हाथ में है। सही है, कम से कम तेरी चाले तो है ना। हमने तो सांझ पहले घर तै काढ देवे। ना ना जीजी, ऐसी कोई बात कोनी, मैं तो सारा घर हाथ में रखूँ। सही है, नुए रखना चाहिए घर हाथ में। चाल, चालेंगे। चाल। बाकी म्हारे घर में तो बेबे जिठानी की चाले मेरी की, जुकर उसने कह दी नुए पत्ता हिले, ना तो किसे की ना चलती। इस फोन में बड़े रहोगे के मेरी बात भी सुनोगे? मन्ने किमे बात करण ती बुलाए हो याड़े? सुणा तो तेरी सुणूं मैं। आपने सवेरे जेठ जी ते रपिये दिए थे? तन्ने के बेरा? देख लिए मैंने, मैं पानी पीऊँ थी रसोई में, जब झांकी मैं तो देख लिए कि 5000 रुपये देण लाग रहे हो। फिर के हो गया, भाई ने जरूरत थी, दे दिए। थमने पूछी उनते कि इसी के जरूरत पड़ गई जो थारे पर रुपये मांगने पड़े? नू कह था मजदूरां के देने हैं। झूठ बोले थे जेठ जी, कित्ते मजदूरां के रुपये ना देने थे। जिठानी क्या साड़ी लेके आया है अर सूट, बताओ वो रुपये कित आ गए जब इतने सारे कपड़े लेके आया तो? तो फिर वो आपके रुपये के ले आया होगा। जब उन धोरे रुपये होंदे तो मजदूरां के क्यों मांगता थारे पे? झूठ होया ना इसका मतलब तो। अरे वो बड़ा भाई है, वो किमे करदा होगा, सोच समझ के करदा होगा, ठीक सै। मतलब झूठ भी बोलता होगा तो सोच समझ के बोलता होगा, है ना? क्योंकि वो बड़ा है, उससे तो आप सवाल जवाब कर नहीं सकते, ना किसी चीज का हिसाब ले सकते। तो नू भी तो सोच यार, नू भी तो उसका है। अक बै तो मजदूरां रुपये दे दियो, अर ये चीज उधार में ले आया हो, जिब 6 महीने में फसल आओ, जिब दे देगा। अच्छा मान ल्यो उधार में लाया, पर एक बात तो सोचो, जब घर में रुपये कोन्या, उधार में लेने की जरूरत ही के पड़गी फिर? बात तो तू सही कहे, भाई ने करया तो यो गलत है मेरे गेल। तम तो उनने भाई समझो हो, पर वो तमने छोटा भाई ना समझता कि मेरा छोटला इतनी मेहनत करे है, घर चलावे है, तो मैं उसका सहारा बनूं। ना, वो तो बस उड़ान पर रहे है। मैं तो नू सोचूं था यार, मैं नौकरी लग गया, के करना अभी ने, थोड़ा मोड़ा अपना खर्चा है, बाकी इन्हें दे दूं, अब इन्हें के करना रुपया गण्या का। करना क्या था कोन्या, इब्बे खर्चा कम है अपना, आगे जाके बालक चीड़क होंगे, उनका कित्ता करोगे फिर? जै इब तै बचाण लाग जाओगे ना, जब आगे जाके किमे होगा। अर तमने एक बात और सोची के, जो ये खेती करण लाग रहे, वो रुपये कित जावे हैं? पर ना, तम तो भाई के प्यार में आंधे हो रहे हो, तमने किमे ना बेरा। हाँ यार, बाबू लेंदा होगा। इन कित्ते ना लेता बाबू, ये उड़ावे है बिना फालतू का खर्चा करे हैं। इन चीजां के बारे में कदे सोच्या ही कोनी। तम क्यों सोचोगे? असल में पहले थे छोटे, कवारे थे, बाहर रहा करते, तमने के जरूरत रुपया की? पहले भी ये खाया करते, अर इब भी ये खावे हैं, अर थारे पे भी ले ले तो नौकरी लागे पाछे, इनने के जरूरत है कमाण की? इब कोन खाण दूं तो बाबू ने कहूँगा। मैं तो स्याणा देख बस एक ए बात कहूँ, बाबू ने कह दियो, चाहे तम खुद बैठ के सोच लियो कि रपिया बचाणा सब तै अच्छी बात होवै है। अर मैं तो न्यू कहूँ न्यारे हो जाओ, ये आपणा कर खावैंगे, पर आपणा कर खावैंगे। कद तक इनके आगे का काम करोगे? इसका मतलब तो ये न्यू सोचेंगे, हम तो इस घर के राजा हैं अर वा राणी सै, उन तै कमा कमा के दे जाइए और मैं घर का काम करे जाऊंगी। सही कहवै तू, चाल बात कराएं बाबू तै। हाँ जी। आप ए कर लियो, मेरा नाम तो लियो ना, फेर न्यू कह देंगे कि भाई नई बहू आई थी, सिखा दिया। मन तो राख ये बात कही, बाकी थारे तै मानो तो थारी मर्जी है। टिप्पन ले आऊं के? अरे टिप्पन तो ठीक सै यार, मेरे तो पेट में दर्द ज्यादा ही होण लग गया। मन्ने न्यू कही थी थारे तै दवाई ले आऊं, के बात, गए ना हो डॉक्टर के? गया तो था यार, उसने दवाई दी थी, वा ले ली, आराम तो कोनी होया। तो फिर रहने दो, आज काम पर ना जाओ, घर ने रेस्ट कर ल्यो, आराम होए पाछे चले जाइयो। घणा दर्द होता तो चलो डॉक्टर के, चेकअप करवा दूंगी, तमने तो करवाए ना होंगे। घणा होण लगा दर्द एकदम। तो बैठ जाओ ना, चलो भीतर। क्यों, सुणै है के? क्यों हो गया? डॉक्टर के चालो ने, उठो, सुणो के, उठो ने, हिम्मत राखो। घणा दर्द हो रहा है यार, कोनी उठा जावे। ठीक है, मैं डॉक्टर ने बुला के ले आऊँ। इब तो तबीयत ठीक होगी आपके रिश्तेदार? हाँ जी सर, पहले तै आराम, बाकी दवाई दुवाई लेणी पड़े। दवाई तो ली जाइयो, क्यों किडनी ट्रांसफर में दवाई तो लांबी चाल्या करे। कोई बात ना भाई, हो गया जो होणा था, इब तो सब किमे ठीक है ना, क्यों टेंशन ले हो, क्यों जी? और तो सारी बात ठीक सै, बाकी डिम्पल की तबीयत ठीक होगी? डिम्पल का के हो रहा है जी? थमने बेरा ही कोनी। ठीक है वो तो, उसको क्या हुआ था? किमे ना हो रहा भाई उसका तो। फिर भी बेबे, किडनी देणिये का ज्यादा असर होया करे, लेणिये का कम। देणिये का? के बोलो, साफ साफ बताओ मने। मैं न्यू कहूँ हूँ, तेरे ती जो किडनी दी है ना, वा डिम्पल ने दी है। डिम्पल ने दी है? तू तो न्यू कह थी मन्ने दी है। या तो साफ नाटगी थी, न्यू बोली मेरा तो सुई देखदे ए दर्द होण लाग जा है, मैं किडनी कड़े तै दे दूं? के कह तेरा भाई? हैं? रे बेशरम, तने शर्म कोनी आई? मैं राम बरगा भाई दूर कर दिया तने। वो तो राम बन गया, पर तू तो लक्ष्मण कोनी बन पाया। अरे अपनी भलाई चाहवै ना, तो उन तै माफी मांग ले, उस बरगा भाई नहीं मिलेगा। बहुत बड़ी गलती होगी जी मेरे पे। तेरी भाण की बातां में आ गया था मैं। खड़ी हो ले और जाके उनके पैरां में पड़ जिए। जब माफ कर दे तो ना। ये संस्कार तो कोन थे मेरे। गलती होगी भाई। गलती की सजा और माफी वे देंगे, उन तै मांग जाके ना, मेरे तै ना मांगे। ठीक सै जी, हम जा आवां एक बार, हैं? ठीक सै। चल आगे नै हो ले। मेरे मुंह कान के देखण ला रहे हो? लिकड़ो चालो। तो बेटा, दो चार महीने टाइम तो दे दे। दो चार महीने करदे करदे ताऊ थामने एक साल कर दिया पूरा। तो के खा के मरां थारे रुपये, दे देंगे उल्टे। यो डायलॉग मैंने कई बार सुन लिया भाभी, पीसे दे ही काम चालेगा, ना तो यो घर खाली करो। नीटू, घर खाली करण की क्यां तै कह भाई, कहण तो लागे, रुपये दे दें तेरे। अर भाई, गाम गुआंढ की तो थोड़ी बहुत शर्म होया ए करें। अर न्यू बता, अगर तू हमने इस घर तै लिकाड़ देगा तो हम जावांगे कड़े? थारे बरगे बेशरम आदमी नहीं देखे मैंने। भाई। चल। बेटा, तेरी बाप की उम्र का हूँ मैं। पागल हो। के करे भाई हो? पीसे धक्के मारे मेरे बाबू के? पीसे मांगू हूँ। फिर पीसे मांगे है तो मेरे बाप का धक्के मारेगा? इतनी ए शर्म आवे ना तो तू पीसे दे दे रे, इन्हें एकला छोड़ के कोन जा रे। मने बेरा कोन था, इब दे दूंगा। इब बेरा पाट गया, इब दे दे। तने तेरे पीसे मिल जाएंगे, तू जा भाई थारे घर ने। कद देगा? श्याम। रुपये देने की कोई जरूरत कोनी, हम आड़े तै चले जावांगे। क्यों चले जाओगे भाई? मने सारी बातां का बेरा पाट गया। मैं हाथ जोड़े गलती मानू हूँ, मैं इसकी बातां में आ गया था। इब के फायदा है फिर गलती मानण का, जो इब ताईं तन्ने म्हारी जात भी नहीं पूछी। अरे तू वो ए बालक है जिस बालक ने पढ़ाण खातर हम इतना जोर लगा रहे थे। अपने घर की टूम भी बेचा करते। अर पर तन्ने के सिला दिया म्हारे प्यार का? बन्नो के आते मुंह फेर गया। कौन माँ, कौन बाप, कौन भाई, कौन भाभी, तू किसी ने जाण्या ही ना करता। पूरे गांव में मिसाल दिया करदा मैं, मेरे बेटे की जोड़ी राम लखन की है। तन्ने तो किम्मे लिहाज कोन राखी रे। बाबू बस, इससे फालतू मुंह लगण की कोई जरूरत ही कोन्या। भाई, हम तो कोई झुग्गी झोपड़ी घाल लेंगे, पर ये डोंडरे ना करो, मेरे पीसे बता दे कद देगा। भाई, तेरे पीसे मैं शाम ने पुचा दूंगा, तू इब जा। पुचा दिए याद करके। अर भाभी, मैं बहक गया था, मेरे बहुत बड़ी गलती होगी। मम्मा। हाँ जी, जी। जेठ जी। भाई, मैं पैर पकड़ूं तेरे, कित्ते ना जावे, गलती होगी मेरे पे। जब बालक माफी मांगण लाग रहे हैं तो कर दो ना माफ। हो जाया करे गलती बालकां तै। इब नू थोड़ी ना के सारे सिर पर चढ़ोगे। अर के इसकी गलती सै, आगली आ री सै उसकी गलती सै, और ये तो वा भी हाथ जोड़े खड़ी सै। यो भाई भाई का रोला है, मैं कौन माफ करणिया हूँ? ये आपसरी में सुलटेंगे। अर डिम्पल, ठीक कह तेरी माँ, समझ में आगी इनके। अर छोटा भाई है तेरा। Our new कह्या करे, माफ करणिया कदे छोटा ना होया करे, उसका हाथ हमेशा ऊपर ही होया करे। अर देख, जो तन्ने गोदियां में खिलाया, आज वो तेरे पैरां में गिर के माफी मांगे बेटा। किसी बात करे माँ, मन्ने तो यो माफ करे राख्या है। मैं तो नू देखना चाहूँ था कि इसकी आंख्यां में थोड़ी बहुत शर्म सै के ना। शर्म तो पहले ही बहुत घणी थी भाई, इस रांड ने दिमाग खराब कर दिया था मेरा। बेटे। मेरे तै गलती होगी, इसी गलती ना करूँ। घर ने चलो इब। घर ने चाल पड़ांगे, यो परिवार सै। कदे भी बाहर की बात सुनेगी ना, घर ना बसा पाओगी। अपना घर अपना चालेगा। पर बाबू, मेरे तो एक बात समझ में ना आती, जो माँ अपने छोरे ने 20 साल में पाठ नहीं पढ़ा पाई, वो इस बन्नो ने आके 6 महीने में, साल में इतनी जल्दी क्यूकर पढ़ा लिया? बेटा। और थमने पढ़ भी लिया। भाभी, इसने बात इसी इसी मार दी, वे तेरी सारी तनख्वाह खा ज्या है, ना किल्या का भेद, ठेका कित जावै है या खेती कित जावै है। तो तेरे मुंह में जबान ना थी? बस इब। बेटी, इस बात का मैं जवाब दूंगी। न्यू कह्या करे, बिराणी सीख पत्थर नै पाड़ देवे। बस माँ बस, इसती कहण का और कोई फायदा कोनी। चल भाई। चलो बाबू, घर ने चलो। लेकिन याद राखिए, दोबारा ऐसा काम कर दिया तो मरया का मुंह देखेगा। ना भाई, नू ना बोले। अब ऐसा काम ना होवे, मैं किसी की बात में ना आऊँ। चलो। ठीक सै, मिलजुल के रहो बेटी, म्हारा तो यही खुशी है।